ये 400 फीट है ने बा हमारो ला। हां हां हाय 200 फीट बा ठीक बा। नहीं होला 200 बात हो जी। ठीक है ये कैसे ना पड़ा तू एमे आधा अधिकार का बटुए मैं आधा अधिकार हां 600 फीट पे 300 फीट है 300 फीट ने अच्छा है ते आर बा नो बीचे बीचे। हां आर हां दिन कर आर के ओने रही हमारे ने आर रही तो इन्हें कम न हो जाता कम कैसा होता 200 फीट होता याद करिए बहल बा याद करिए बहल तो पहले ही बापे दादा के यार बहल हो तो में कैसे आर बाला से ना होई फरियावे पर तो बढ़िया फरियावो बाबू के दादा भले रहन ओई गई आइल बा हमनी के नाम लग जा ना आराम से ले लेवे के बड़वे 400 फीट ने बड़वे 200 फीट ने बड़वे बिना कोई तो आराम से ही में कॉल लेवे के बा हमनी के ढेर बन जाऊ कम बात ढेर लग जा। इनकर बाबू का नाम बोलना है तो हम ना मानो आधा अधिकार ना पी जाता अब से ना पी जा ना पी जा काने ले है ने बात रे एने ना है ने एने और आगे से धर बाबू और आगे से धर बाबू हां 35 फीट आगु ले दे 35 फीट हो गई हां ठीक बा अब चलो उनियो ना पाई ठीक। हमारा ना पाई इनके ना पाई ना ना पाई, पाई ना उनियो पाई, ठीक बा। ओ चल चल हां ना चलो ना पो चल धर 30 पे धर 30 पर बाबू का है 35 नु 35 जाके 30 रही 30 रही तू आई वो ना पवावे के तू आई वो पिटावे तो 35 धर 35 घर जाई चाहता कि ना अरे तो जाइले चाहता नहीं बबुआ ठीक ठाक 30 पे न पवाओ माथा मत खराब करा हमार भाई दाढ़ी मोछ पाक गई करत अमी नहीं हां तो 30 पे न पवाओ 35 पे पाओ 30 पे न पाई 35 पे पाई 30 पाओ मारे बट अरे बाबू बचाओ हो बाबू रे बाबू रे काकली बस रे काकली बस रे काकली बस रे मार मार महेंद्र 8 घंटे तेरा धूर अब आए वाला पावर है तो कोई गाड़ी में उड़ गया हूं फिर तुम मन बात है हैं रुको जा भैया रुको जा कब जा हवा मीना देखा जा बढ़िया से ना पोई बोलो तो ना पो तो भाग गई तो बढ़िया ना पा लागोइल ठीक बा दुनो जाए आओ बढ़िया ना पा ठीक बा चलो ना पा कितना से आओ फीता धर ना पो बबुआ ना पो धर फीता धर हां कितना धरी 300 फीट ने या 300 फीट ने देखा है 300 फीट लिखल बा ठीक बा हां चलो 300 फीट ने ना पो ये डंडा अपन धरे रहियो जहां आइल है देखो ये ना काटा देखो ना बेसी भाभी बेसी बा हां तनी घटा लो कितना 1.5 हाथ गेरात के जमीन बा करे तो धरता इसे चल हां आरी पे चल एकदम आरी पर हो हां हेनियो आधा छुट्टी चलो है चल हो गइल हो गइल 300 फीट हे जा आवता देख लो हे दे ठीक बा ये हमनी के जमीन पड़ी हमनी के कतना में खानदान में यही तो को बन जा ऐना साथ निकाल ला देखो ना तो हमनी नहीं छो सब छोड़ा देब हम दू गो बानी भैया को बानी अपने बाबू ने पूछो तहरा बुझात ना रहे बुझात ना पहले का करबे बबुआ हमार लड़का ज्यादा हो गइले उनकर कम भइले तो उनकर बेसी लगबे न करी उनका कौन बोले तो कम रही ना दही दरिया तो बरोबर बाणे आई जा नक्शा देखे के पड़ी काम करे जे हमनी के ज्यादा आउल हन हिस्सा दुगो बान तो नहीं तो देखेबो अमीनो घुस गाल ले बारे मारही का पड़ी या तो मिल साहेब काने हमार बा ओही में ढुक न जा ढुक जा काम ही नहीं पढ़ल बा क्या पढ़ल बा हमर तर देखत नहीं
ये तो बुझा तक पुराने में है मिंदा ये बाणे ये प्रॉब्लम बुझात नहीं के नक्शा घुस का ना हो अरे उतर दखिन है लिखल बाकी ना बुझात नहीं के हाँ लौकल देख तोर हैजा से बा कई गेले 300 फीट कई गेले हाँ हेने हां आ इनकर 300 फीट हेने हां हाँ और बेसुलो कि ना हमार हाँ ठीक बा धर अब से नाप बराबर हो गई हाँ बराबर हो नाप धर यारी पे एकदम धर हो जुले हां अरे धर ना रे 30 हाँ, 0 हाँ, 300 देख ले दे सब कुछ देख ले जा चल हम नाटा धैले बन चल हां है ना रे डंडा के ऊपर आओ तो 30 है दे हाँ हाँ। नु हां आगुल ठीक बा तोहनी के यही खातिर झगड़ा करत हो सा आ मारी डंटा ही का तार फोड़ लेलो सा तोहनी के आई जमीनवा अपन दूसरा के दे दी जा आइए बतावा तोहनी के दोसरा के अपने में समझे करला कि ना रे हमनी के नाम पर कैसे होई तोहनी के नाम पर हां ई तो बाबा के बाबू के नाम पर बा चलल बा सरबे घरी हां हाँ जाई के ब्लॉक पर फार्म भरस फार्म हाँ फार्म भरता फार्म ओ बाबू हाँ बबुआ फार्म भरता हाँ तो अगर आगे चल के भर के आप बनावे करा ले ठीक है पहले तू क्या करता कहां काम हमनी के करिया अरे मार के कोई बका है अरे मार के कोई भाई बूढ़ हो गया अभी तक कागज ना ठीक कइलो हां अरे बबुआ सरवे हमनी के बेरी नान आई रहे ओ भाई आइल बा तहारो करावा जा अपना नाम पर करे हता नु ई झगड़ा ना होई तो तहारे लोग पढ़ा लिखल बा भरी हमनी के पढ़ा लिखल ना रही या ना बुझात रहे बबुआ झगड़ा मत कर हने अब ए रखले ना खतन दे हम जाके निकाल के लेके आओगे प्रधा ना तो जब कराव अब पहले हाथाना जमीन लोग झगड़ा ना करते हम जमीन के केहू जमीन दे के बसाइयो देते रहे ओ त ला फरियावा अब भी ऐसा ना गए चुप अपने उतर बोलो ढे लगता ढेर बक बको बबुआ साहब हमारे के बढ़िया ले बताई सुनो हमार खतिया इनका के मत दे हम निकाल के ले में कोट ले ठीक बा इनकरा के ना देब आ सुन तू हां मुखिया सरपंच के साइन लगी आ बहिन के आधार कार्ड लगी अरे बहिन के लगी हाँ ए अमीन साहेब दीदिया तो मनबे ना करे ले आइबे ना कर ले कैसे हुई बिना ओकरा के कथी पैसा दे दे बे ओकरा के होई ना बबुआ ना फार्म देखी रहुआ भर दी पैसा को हम दे देम रहुआ के अभी दे देम तो कैसे हम भर दी हमारा नहीं खेन भरे के ए अमीन साहेब हइली धरी हमार काम करवा दी हट ब्लॉक पे घुस चलता घुस के चलो होली अमीन साहब करवा दी बिना आधार कार्ड के ना होके तो कहम हम प्रयास करम रहुआ बाकी हमार फार्म डलवा दी घूस लगवा के करवा दी एकदम ठीक बा लेकिन ओकर आधार कार्ड लागी ओकरा के फुसलो इहे कसहू आधार कार्ड लागी बिना ना होई ना तब होई दे दी पैसा बा फुसलो इहे ना तो और ज्यादा लागी पैसा दे दी ना बिना घुस के ब्लॉक पर काम होता ते बतलाओ तो घुस लागबे करी हम दे देम फिर कहता दे दे कहाँ से दे दे मेरे ते जेबे देवे तो तोरा से ना लिहस ना ले समझ ना रहुआ दे देम नु हम दे दे हां घूस दे के आज को हम और कोनो के होई तो दे देम ठीक बा। आधार कार्ड हम लेके आई ठीक बा, जाते काले बाबू हाँ दीदी के बबुआ आधार कार्ड मांगो तो अमीन साहब यही से कहत रही कि बहन के यहाँ जाई ले ना छोड़ल जाला हां ठीक बताई बाबू हाँ तो बहन के यहाँ जा बढ़िया ले बोली है बतियाई है ओकरा के पघिला के कहिए कि दीदिया अब हमरा ना बुझात रहे मेहरारू के चलते हम जहुआ गोइनी हां ओकरे चलते जो होई नहीं हाँ अब तोरा के हम ना छोड़ब ठीक बा जाते हइली अपन हई चली ले रे खाना लेट होता ब्लॉक पर जाए के बा अल्लाह ना ललाई रहा तारा खाना लाहुला लेट नु होता लेट होता आज न हर एक चीज के तेजी भइल प्रणाम दीदिया खुश रह बाबा खुश रह बैठ कोहा बबुआ कैसे जीने के ना भूला गेला ए दीदिया
भाई बहन के रिश्ता बा, कैसे तोरा के हम भुला जाई। तोरा बहुत हम याद करतनी कि ते अइबे। तोरा के ताकत ताकत हमर दिल एकदम कोह मत कैसन दर्द उठत रहे। अच्छा बबुआ उ तो हम जानत नहीं कि कितना दर्द बताहारा। अच्छा खाना ली आई, खाना खाना ना खाना खा के आइल भाई। हइले साड़ी बा, माई तो नहीं खे दीदिया, माई गुजर गई। बाबूजी दिलहन कि जो दीदिया के साड़ी देके हुई। हाँ कैसे न कहले कि माई बाबू ले न सब माई ने कहते बाबूजी कम से कम बुझाता न त के पूछा तो तोरा त नवो न ले ठोकवालो सपना में। अरे इको वो आवत न रहा रे, पूरब के चांद उतर कैसे चल गेल है की आइल बा। अच्छा हम भैया के देख के रात फुटत का देख नहीं खा जा, शांति से खाना खाते खाई। ई कोनी अब का खइबो बताओ त ना दीदी खाइम ना। तो कहो समाचार घर के सब ठीक बा। हाँ सब ठीक बा, ऐसे घूमे आ गए कोई के दीदिया भी चल के ढेर दिन हो गइल बा। ना ना ठीक कइला तनी इतना से हमरो इज्जतिया इज्जत रह गइल। गांव घर के लोग कहतला कि भैया ना पूछेला सन कहत नहीं बबुआ कि एगो तो कबुआ आवे के ना आइल बा तो दू चार दिन रह मन दिल तो सही तनी गांव नगर एहू जाके हवा पानी लागी आराम से घूम फिर के तो चल जइहा। ना ना दीदिया बड़ी काम बा, इमरजेंसी काम से आइल हनी। हमरा जाई जरूरी बा। कोनी जान तड़े तनी अपन आधार कार्ड दे ना, तनी काम बा। बुझा गुल आधार कार्ड के ना काम खातिर लेवे खातिर आइल बड़े। ना ना बबुआ हम अपन आधार कार्ड नवन ना दे तारा के ठीक नु का पता तू ले जाके आधार कार्ड हमर लोन निकाले बा जुग जमाना ओसो खराब बावे ना हमारा विश्वास नहीं कि हम ना दे तारा का। ओसो तू कितना इज्जत करला त हम मेहर के कितना करले उ हम जानत नहीं। आ तुम तो यहाँ हमारा द्वारी पे खाना आइल बा खाए के बाद खा आने के खा के तो तू जा अपना घर। ना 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 दीदी ऐसा मत कर, देख देख इज्जत हमू करम मेहरारू करी। छोल आधार कार्ड तनी दे दे काम बा। आई हो माई आधे दिया आधार कार्ड के काम बा। नाची देखो तो जुग जमाना तो तू के तार पकड़ पावे लोन निकालियो सब। चल दे दिया घर चल चल। ना ना बाबूजी बोले जो तू घर जो बाबूजी बोले हां चल दे दिया बात करा दे बाबूजी। चल चल हम ये खाली कह दिन के हम ना जी तो ना जी बबुआ तू घर जा द्वार हम कॉल ला ऐसा कर लगा। देख दीदिया एक ही बाप मतारी के बानी जा ना छोड़बे तो कैसे हो। अब इज्जत खरत हो रहा अपना दिन कोई नहीं भले कुछ हो। देख एक के बाप मतारी के बानी जा ना छोड़बे तो कैसे। अच्छा बबुआ आज बुझा कहीं को अच्छा चुप ले दे देता नहीं था चुप चल जो तेहू चल जो कर सकते जो चल ये दीदी देखे जो चल हम बबुआ हम तो देखो क्या चल ठीक बा घर निमन से देखभाल करो घर छोड़ के कहीं जाए मत। ठीक बा जो चल बात है। अरे ए उठ। अरे अब उनका जी अरे दीदिया आई पिया उठ बोला नहीं दीदी खुश रहा जो पानी लेके आ। तो बैठो बैठो हाँ जो दीदी बैठ या बैठ। हाँ बबुआ तनी के रोहन बड़ा बदला त हमरा हजम ने के होत बताओ कि का राज बाई सब के पीछे। अरे पूछो ना दीदिया तोरा भी ना आई जा। आ काहे ना हमरा के तो केतनो निमन चाहे बेकर भौ जाई रही त हम पूछबे कर। देख हइले वाली हइसे एक दीदिया के सुबह शाम दी है दोनों बेला खा ले। ठीक आ दो तीन गो अनारो बा काल अनारो ले दे दे पानी पी। बड़े जानी है दीदी ना कुछो कह लेकिन तुम लोग के बर्ताव से हमरा बुझाता कि के पीछे बहुत बड़ा छुपल बा। अरे ना ना देख तोरा के लिया ले सेवा पानी एकदम बढ़िया ले करी। देखो बढ़िया ले सेवा पानी करी हो दीदिया हमर जोन बिया नु ओ ये बड़ी सुख में रहेले। हमार गुड़ हम दबाओ हमार सेवा पानी का करे के बाद दो रोटी बेरा से मिल जाओ नहीं रहे पे दीदी गोड़ दवाई देती आ रहे तो दिन थाक लोग हम दूर से आए लोग हम देख बबुआ दे दीजिए तो कपार दबा दे। ओहो आ नहीं के दुखाते हो आधार के दीदी दे दी है बनू में। हां बाय ठीक है चल। ससुर में बहुत काम रो करत हो हम थाक जात हो हम अकेले में आ बानी का करबू अपन काम दाम तो लगले बा ए बार ले ले चल ए में कुल कागज बा पासबुक को जीजो के बाबू वही हम गोड़ दुखात हो दीदी जा ना नहीं के दुखात हो अरे हम दबा ले जी कतन के बाद रो घरे आइल बानी एगो त आवे के ना देखो कनिया
बात ई देख बेटी टाटी का धन दौलत से मतलब ना रहेला। नैहर अइला पे छूछे पानियो मिल जावे गिलास में तो बहुत बड़ी बात होला। और कुछ ना चाहिए भाई ले और कोई का खोजेला हो दादी पावन मांगन करे न बढ़िया ले। अरे ला उनका क्या पूछे के बा भाई, अब उहे ना करियन तो फिर तब तो हमार चारू और अनहरिया न हो जाइगो। देखी दीदी अब 4-5 महीना रही दशहरा होला बा अरुआ के कान में के बनवा देम। अच्छा ला दीदी कान में तो पहन लहु नहीं का दीदी। अरे ना होते जी में बबुआ संग चलिए नहीं बुला तब रही तो बनवा देम तब गाड़ी। अच्छा ठीक है बात दीदिया के हम 200 ग्राम के कान में के सोना के बनवा दे। हां नती तू बहुत बनवा देबा। अरे ना दीदी बनवा दे। हम तबे न एको दिन तो रुकत नहीं खिरो हुआ अब तो भागले भागल रोवा खाली बेचे नहीं रहता। वो दीदिया का हो हई एगो बात साइन को ना दे। ई का हो हां ओ दीदी इथी हौ का काला अरे मां हां एगो ना कोनी हां आधार कार्ड करे में लागी अब ना फराम वाले साइन करल जाला। साइन ना करलिस रे ना घर कलबिया घर हम उठा लागेला उठावा लागेला। अच्छा ल धरा के धर हम धरा के कर देते। चल उ का जानता सब पर चल हमार नाम लिखे की है बढ़िया ले कर देख ली बढ़िया कर भाई कौन ची के बबुआ हवे बताई रोक ना बताइयो हमरो के ठीक बा खाता में से पैसा उसे काट ले तो सन हो बड़ा एक जुग जमाना खराब पर बर्थडे रख रहे के पड़ता है। ठीक पर दिया हो गई हां ये हमरो साइन बा हमू दे को देते दिक्कत नहीं तो हमू को देले बनी। चलो ठीक बा कौन दीदी ई जान पड़े जो ना माई किन के कोई रहे रोडवा पर जमीन हवा ओकर पेपरवा रहे तो ई कहत रहसनु कि बा दूसरा के नाम पर बतारा नाम पर करे के बानू तो दीदिया के एगो आधार कार्ड साइन कर दे तो ई जमीनवा हमारे नाम पर भइल है। हां अरे बबुआ ठीक नाम ही करवा ले अपना रे। हां दीदी तो ये हम भाई तो के करी। अरे हमार हिस्सा ते अपना नाम कैसे करवा ले हमार से रे तो वे चुतिया बनात लेते हमके। अरे ते ओइबे जेबे तो तोके मान सम्मान ना होई तब न कहिए। अच्छा वो मान सम्मान तो हम केहू के लिख रहे तो केहू हमार गोड़ धो के पी। अब दीदी जब ससुरा गई नी तो बताई यहाँ के रही ये का करेबे ये देखत है कुछ देहात बा ते शहर में बड़ जो उजे रही है। हां सुन ना दीदी बतावा हो हे महादेव जी है धरती फाटा ले ला दोनों के है तारा छूटे बोल बोल हमार लेने रसन धन धल जल कबो रसी बसी ना तो हम लोग के हम तो जाइबे करब अपना घरे। एबे झूठ के बात बाजी एगो साइन तो कॉल अरे भगवान तो लगन होई तरी हो मानिए करबे तनी के उहे लगन भगवान दी एगो साइन करे बाहर नाम टूट गइल हो अब तनी ना खा देखावे जो दीदिया ये खेती उती ढेरी के चाय पी तो लो ठीक हो गेलो। अरे बहुत ना खा साइन करे बुझाता कि पहाड़ टूटत हुए पूरा यहाँ का थइल बे उनकर होई तो ठीक हो गई चाउरो ये कमे बा कहां खाइए कहां सूती। हां चलो धान लइके बारे से खत्म कर दिया सर ठीक बा देखो नामे अब जमीन हो गो रोड पे के अब आराम से खाए के बा कमाई के नहीं के कल ले जाके ब्लॉक में जमा कर दे। हां ठीक बा तब अथी हो जाई। चलो तब जाते हम ब्लॉक में जमा करके सब जगह जाई म हां बंसावली सब बन गइल साइन एगो करे छूटत रहे हो गइल। चल जाते तब जा ठीक हो जाई।